चली हो सब सामान ले तो बाजार में से फॉलो कर सुन ना कपूर चल देख रे काट के खा लिए जाता नहीं कौन दादी का अच्छा जो बाप रे बाप वो सुन बात बा ले पानी पी ले क्या कुछ ना करो जी ना कौन बात नहीं कौन बात नहीं तबीयत खराब नहीं थी ना मम्मी जी ना कुछ हुआ आज के बाद हम अपने सास के बारे में कुछ को पे आज के बाद से अपन फोटो के बारे में अपन नाती से कबू ना कहा ए जी हां और हमरा से काम ना हुई है दादा एकदम था कुलवानी काम को के हम तू घर के काम काहे करता रू तू घर के नौकरानी हड़ू अरे तू तो घर के रानी हड़ू काम तो सब हमारे माई के करे के चाहिए तो जाके उनका ले कह दी सब कुछ करे के ठीक बनू अब हमारा ले कुछ ना होई जी एकदम हमारा तबीयत खराब हो जाता नहीं तने सूते तू जा ना माई से कह दे तो सब कमाओ कर दी जा जा आई दादा बताओ हम हैरान हमार थक जाती है घर के काम करत करत ए मम्मी का हो कने की जाके सब अब काम धाना कर दी हमार परमिशन मिल गइल बैठे के सोचली हम बड़ी खट देनी हम हमार के तरह परमिशन देलो काहे घर में आदमी नहीं खा मेरा मरद के बानी हमार मरद जवन कहियन हुए ना करब कह देलन कि जा सुत तार तबियत खराब बताओ सब काम रहुआ करी हम काम करबो हमर काम करे के उम्र बा रहुला ए बबुआ हां करे मेरा तो का करते कते काम करे के हमरा के अब हम का जाना तनी तू पतो उतरले बड़ तू एकरा बारे में समझा ई कहतर के उहे कलहन हम नहीं कहले का दोनों में चलता रे हमर बुझाते नइखे ठीके कहा जलाई कि मरद कब साबुन जैसा नेने ओने छलक जैसा कोई नहीं के जानत हमारा मुंह पे हमारे लेखा इनका मुंह पे इनका लेखा बतियावता नी आई तमा में रतिया में घरवा में तब रहुआ के बतावता नी ठीक नु अरे आई का कहत रही अरे तो हम कहाँ कहतनी काम ना करे तू काम करबे और बुझेबे ना करले कि तू बेला ना हो के चौकी हो के नियो डगरात रहेले अरे जोन बात रहे तो बात कह दिन तब ओमे काम छी चौकी बेलना के बात बा मेरा के सिखा के भेज तल कि जो मैं ले करो ये आऊ कहते कि अरे हम सब जानता नहीं सिखावत है जब मेरा के तनी कौन तैयार हो कौन कहां बाजार बना के देबे बता तोरा जैसे लड़किन के श्रृंगार करे के चाही काहे हम ना कर सकेनी बस तू ही करबू लड़की श्रृंगार क के ना चलेली सन बुझाइलू असही तो ठीक लागेली से काम खाना एगो आहा कोनिया के जोरे गोबर लो याद है अभी जोरे त ना उ काहे के का होता देखी अपना बिटिया के सौखीनी मारताड़ी आजे ले हई उम्र में त इनकर उ ई हाल बा कि लाली लिपस्टिक लगा के चलताड़ी आई अब देख ली कबे ले सिंगार पटार करतिया आई अब डबल कमाई ठीक बनू जाई अब खेती बाड़ी कइले में कुछ बना बाहर जाई ढेर पैसा कमाई तब नु एगो हम रही अब उनको खातिर जुटाई अच्छा चल एक और तू टेंशन मत कर सब हम देख ले अपन तू काम कर एकरा के अपन काम करे तो हां त बिगाड़ी अभी ले इहे नु बा तो हम तो पढ़ाई लिखाई में देवे के अलग बा पढ़े से लेकर कर कपड़ा लता सिंगार पटार सब न लावे के पड़ी जी अच्छा ये बतावा जब हम बिगाड़त है तो तू कौन बनावत तारू तू हमारे से कहत तारू बबुआ ना हड़ी बुचिया हड़ी समझनी नु इहो तनी सोची चलो ठीक बा लाओ खाना दो हमारे बदे तो लड़त हो जा हम पढ़ के बड़ा आदमी बने में तो कमाई अपने बदे खोली हां ठीक बा हां चल तार के माथवा बानी तब अपना बदे कली हन बड़ होखियन अब सर्विस नौकरी बड़का लागी बाप के तो लागबे ना कई इनकर नौकरी लागी हां तना झनक तारू का है तारा से तो बढ़िया हमर लड़कीए भी है आ देखत रहियो बड़ साहब बन के देखाई
चाटे लहसुनिया छील देता का करत हो दादी? आ देखी अब तनिक झूला जरूरी है रे लहसुन छील के देखत नहीं की ई काहे बदे? काहे तोर माई का बनाई अच्छा ई सब छोड़ा, चलो हमारे बात है। तोर माई के टाइम ना रहला बाल झाड़े के हमरा के अरहर देवेले एगो काम ना कर सकेली बेसी दे झाड़ी देखलो ना होइले नहीं कि लड़की के तेल इधर ला चपर चपर भइल होते ना के बाद को मिस के नहवा दी तो के हमार बारबा में पसंद पड़े कि ना पड़े अपन ननियन बांध देता नहीं धर तो मैं खाई के दे ली रे दे अपने जैसे बांधे ना बांध देता नहीं भाई जैसे बंधा हट बुढ़िया, हम अपने से झाड़ लें, अपने लिए झाड़ पाए। एकदम माइये ने ठोठा लड़ावे ले फटे जवाब देवे ले तनकी बात गिरे ना दियो समीप छे देख लो झाड़ तर नहीं तो कैसे अनिया के कोई ढिया एक माई के तो तनिको एकदम सहुना के लइका लइकी कैसे बड़ा सब कैसे ना अपने सबक सिंगार लिपस्टिक लाली गोड़ हाथ रंग ली एकरा ई ना बुझाई कि लइकी के माथ झाड़ दी कपड़ा पीट दी कैसे मोल पहन ले बिया देख ना जलते ये दिवी को देवेला कितना करे देख लहसुन छिले के हमारे के दे देली का होतनी बा खै घड़ी ना दिन भर मोबाइल चलावत रही ना का हो का होइल कि माई के देख देख रहनु हमारे एकदम जीव पिता जाता जननी का कौन बात हो बताई कुछ काम के हम जौन काम करत तारी उनका पसंद नहीं के और भीनी भीनी देख के हमारा के करत रहत तारी अभी रउआ दाल खइली तो दाल में नमक कम बेसी रहला कुछ बुझाइल नहीं ठीक रहला कि ना हां आ उहे राउर माई के कहत तारी कि दाल में चटक नमक क देल बिया एकर खाना ना बनावेले एकर माई बाबू का भेजा कोइले बा सिखा के बताई जौन काम करत तनी भीनी भीनी करत आई देख के जननी का करबे हमरो माई मु एकदम तबाह क के रख देले बिया माई के हमरा तनखियो बुझात नहीं के का बात अरे करे कुछ ना बुझाला चुप रही ठीक है नो देखाई के नूर और बहन ही चुके बड़ी बिटिया जाननी सब बतिया लहरावेली मम्मी जी ले जाके ए तू जा अभी लड़का बिया करा ना कुछ क्या भाई नो देख हम सब बतिया जाके आ बुढ़िया ले कही हन मम्मी रे, अरे तू बता हाँ, भाभी न अपन भाभी भैया से न तोर शिकायत करत रही है। का शिकायत कर रही रे कहत है ना कि हमनी के सब्जी खनी जा बुढ़िया कहत है कि सब्जी में नमक टनक बा। हां ओइसे से कहत लियो हाँ बताओ हो एकर देखो दिना कुछो कह देते केहू के तनी जो त अपन भैया के बला के लिए तो अच्छा बला के लिए देखी का का कह दिया बताओ हो है लड़किया के मुंह पर देख के कह दे सोचत है कि हमर लड़किया बच्चा बिया माई के शिकायत जे करी उ कही ना अपन माई के बला के जल्दी लिया रोला के हम धन करत करत आदमी के फुर्सत मिलता कि अपना देह के जबर आदमी करो है इने उनकरा के खाना द पानी द तेल भाभी का करता लो? का हो बैठी का कहतनी हमारा रंग दा। रउआ कहाँ जाके बा रउआ बच्चा न बनी रउआ के कुल रंग अब तो स्कूल में मास्टर रउआ के मारे न लगे सर रउआ भैया ले कहे लगे सर कि सिंगार पटार क के आओ तड़ी माराए लगे रउआ ना कुछ ना कही। काहे रउआ बुझ कोनो चीज के जिद करे लगतनी आई कल अभी असही मोबाइल चलावत रही त रउआ कहतनी कि द मोबाइल हमरा के लाली लिपस्टिक लगा दे रउआ उमर बाजी कुछ करे के काहे नहीं खे? कैसे रउआ जवान लड़ावतनी आई दा नहीं तो भैया से कह दे। कुछ देखी बुझी जी उम्र होखेला ठीक बा न कुछ करे के समझनी ऐसे रउआ ना तो करी जाई मम्मी रंग बोलैले हड़ी का कही हो ई बिटिया ले परेशान बने आई बुढ़ियो ना सिखावेली ना इनकरा के कि कैसे रहनी कैसे ना रहनी आई मानतानी बच्चा बड़ी इन हुई जानतानी हम जानतानी गौवा के लोगवा नहीं ना जानत कोई सकी लाली लिपस्टिक लगा के अपने ननदी के घुमावती है।